हेलो हेलो का सोना सूत गईलू ना सोना कि तहरा बिना नींद आवे ना हो। हेलो हेलो का सोना सूत गईलो ना सोना कि तहरा बिना नींद आवे ना हो। और हमरा गाना के खास दुगो बढ़िया बढ़िया लाइन बबलू जी लिखले बनी कि खाना खैलू हा अरे ना सोना पढ़े गईलू हा ना सोना कि मनो पढ़ाई में लागे ना हो। हेलो हेलो का सोना सूत गईला ना सोना कि दिल बस में ही बाला खाली पलटीले पाला तू ही आवेलू न कि तू ही आवेला नजर हर पेज में तू बीमारी हमारा के धरवले बाड़ू हमारा अखियों के निंदिया उड़वले बाड़ू याद आवता हो सोना ढेर सतावता हो सोना हर की तहरा तो याद हमारा आवे ना हो। हेलो हेलो का सोना सूत गईल ना सोना। नमस्कार, वो देख रहल बानी भोजपुरिया माटी के लाल, हम बानी दिलीप कुमार और अभी भोजपुरिया माटी के लाल के टीम मौजूद बा गोपालगंज में और हमारा साथ में जुड़ चुकल बानी बिना अकेला सिंगर जी यहाँ के गाना लगभग मिलियन में जा रहल बाटे। हेलो हेलो का सोना सूत गईलू का सोना जौन की काफ़ी ट्रेंडिंग में बाटे, जहाँ तहाँ एकदम बाजत रहता है। वह सिंगर हमारे साथ में जुड़ चुकल बानी बिना अकेला जी। सबसे पहले स्वागत बा। स्वागत बा भोजपुरिया माटी देखे वाला भगवान रूपी श्रोता लोग के भी गोड़ छू के गोड़ लगत नहीं और आपके भी स्वागत बा, आपके भी नमस्कार। कैसन बानी? गाना एकदम लगातार ट्रेंडिंग पर ट्रेंडिंग जा बहुत खुश बानी और बहुत मतलब मिजाज में बानी। ये सौभाग्य बा कि हमरा ऐसा गरीब परिवार के लड़का के मतलब इतना ज़्यादा प्यार लोग देता। पूरा इंडिया में 4 नंबर पर गाना हमार बाबे पूरा वर्ल्ड में इंस्टाग्राम पर और कम से कम 60-62 मिलियन के करीब में ऑल अबव व्यू होकर कंप्लीट हो गया बा गाना के हेलो हेलो के। अच्छा, वो गाना में के काम कैले बा? गाना KTM फिल्म से रिलीज भइल बावे। बहुत ही खूबसूरत एक्ट्रेस काजल राज जी काम कैले बनी। काजल राज जी के ही चैनल है KTM फिल्म्स और बबलू कुमार जी हमारे छोट भाई बबलू जी के गाना लिखल है, विकास यादव जी के म्यूजिक बा और रिकॉर्डिंग भइल बा। सामने हमारे भैया बैठल बनी, बड़ भैया हमारे गार्जियन संजीत मधोसी जी चांदनी रिकॉर्डिंग स्टूडियो में। और कैसन मने लागल शब्दन के बहुत मस्त बबलू जी चयन कैले बनी एकदम काफी लाजवाब बा। बबलू भाई बहुत ही बेहतरीन गाना लिखले बनी हेलो हेलो का सोना। और 2025 में समझी कि एगो नया उम्मीद मन में भर देले पावे।